सब लोग के हार्दिक अभिनंदन के कुंवर सिंह के मैदान में प्रणाम करता नहीं। बहुत बहुत नेता हमने के वक्ता लोग बोलनी, बाकी हम समस्या बतावता नहीं कि ऐजा के जे MP दूबे बननी, बाकी ध्यान जिला के ना देनी। गांव गांव में भोला भाला लोग रहेला। पहले BPL के बॉल लाइन लियाइल, सब लोग समझलक कि फ्री में लागल बा। बाकी आज ये जे पावर ग्रिड में बैठीला वहाँ के कहीं ऑफिसो नहीं के, सरकारी पावर ग्रिड बा, वही में आइला वही में जाइला। कोनो कार्यकर्ता अपना भाजपा के से भी भेंट ना करीला, अपन वो स्टाइल में आइला वो स्टाइल में जाइला। वहाँ के तो जाना था नहीं कि जातीय भावना से वोट मिल जाई, जीत जाई। कार्यकर्ता लोग के हम कहब जे भाजपा के कार्यकर्ता बा कि अगर कोई से बुला के आज ले पूछले हो तो अपना मने मने सोच ली लोग। बाकी हमनी के पार्टी के आज 20-20 हजार के बिल आइल बा। हमनी के गरीब के जौन गोइठा किने के सामंग नहीं खे, हम एतवार के जनता दरबार एतवार के अपना ज्ञाव रहिला, सब समस्या सुनीला। गरीब लोग के बियाह शादी मंदिर बियाह शादी में मरनी जियनी में जितना सपने उतना मदद करेला। इतना ना बिजली के बिल आइल बा, हमने के इसी हिसाब से कहत थाक बनी जा। कम से कम यहाँ के का कोई चाहत रहे, कम से कम अपना जिला के तो देखल चाहत रहे कि बिजली बिल कम से कम गरीब के माफ कर दी। भोला भाला लोग बा। आज बताओ तो नहीं, महागठबंधन के लालू जी के, तेजस्वी जी के, लालू जी के राज में दाखिल खाद होते रहे, हमनी के जवान लोग जाते रहे, सब जाति के लोग। बाकी अभी का भइल बा, दाखिल खाद में पदाधिकारी लोग मनमानी काम करता, ऑनलाइन करे खातिर मनमानी करता लोग। अगर हमनी के बोलता नहीं जा, सरकार नहीं खे तो भाषा अपन बदल के बोलता लोग। तो हम कहो अभी भी लागू हो गई बा कि हमनी के जैसे मलेट्टी में बहाली 4 बरिस वाला कैले बा लोग, तो कितना आदमी के बियाह बन हो तो कितना लोग ठगा जाई। का ठगा जाई कि 4 बरिस के बाद वही एक दू गो खिलाड़ी रह जी कहीं के वही पानी हम 20 बसरिया में हो गई बनी। ये पर भी ध्यान देवे के बा। और बताई कि हमनी के बेटी के बियाह बा, हमरा खेत बेचे के बा, हमरा ददे बाबू के